ला थोड़ा और खा ला। ला दादी का हो? ई रहल तोरा घुटना के दर्द खातिर डॉक्टर अर्थो के तेल। हाँ और ये तेल के मालिश कैले के बाद ना ई कैप्सूल खाए के बा। हाँ हाँ। तू देख लिया, शादी से पहले तोरा के दौड़ा के छोड़ब हम। अच्छा जियत रहा हमार बाबू, तू जुग जुग जिया। चाची का बात है बेटा? वो कहा ना कि बहुत जोर से भूख लगल बा, कुछ खाए के बा का? अरे बाबू ला बैठा, बैठ जा, हम लेके आवत बनी। सवेरे से सांझी ले हमार लड़का एके गोड़ पर दौड़ता, लेकिन केहू एकरा के खाओ के नहीं के पूछत। ले आओ सन जल्दी। अरे जल्दी लाओ खाना। हाँ हाँ लेके आ गई नी। ला बाबू खा ला। द